ही पाकिस्तान ठगीअ जो ॾिठाव आहे, ही पंजाबी साम्राज आहे, ही पंजाबी कातिल आहे, ही क़ौमनि जो कातिल आहे, ही सिंध जे वजूद जो कातिल आहे। उन्ही सां को ख़ौफ़ कोन्हे को। ही जंग जारी रहंदी, जारी रहंदी, जारी रहंदी। और जंग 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 गया 50 साल जंग गया, तलीस पेर पर करे ये धरती मुझो दंगा। ये पंजाबी साम्राज, ये पंजाबी साम्राज सिंध दरिया ते कब्जे करण जे लाइ हथराजू सिंध जे अंदर लोड शेडिंग जेका पैदा कई आहे। ही चाहिनि था त असां दरिया ते जेल कयूं, पर उनखे ख़बरदार थो कयां त ही सिंध जा गैरतमंद माण्हू पाणी ते दरिया ते आज़ादी ते पंहिंजो सर ॾींदा, पर दुश्मननि जा मुंहं कॾहिं बि जेको आहे इरादा कामयाब न ॾींदा। आख़िर में आउं ईअं ई चवंदुसि, आख़िर में आउं ईअं ई चवंदुसि त ही सिर हिकिड़ो आशींदे पुनल खे लॼ मरां, जे हुजनि सिर खणा त वारे वारे वॼां। जी सिंधु देश।